छोटे छोटे नन्हे नन्हे ख़द्दाइन, दादा गारिन, दीदी गारिन, एंग्है सौंसे जिया ती जय धर्मे, जय चाला, जय सरना। किसी को नहीं डरना है, अपने दम में से चलना है। हारना है नहीं। कैसे कैसे जीतना है हम लोग को? हाँ, माँ बाप को कहाँ कहाँ जाना है? आयो, हमें धर्म सीखे जा आपका। और आज मोर नामे के, एंग्है नामे के रीता उराँव, एन घाघरा ती बरचकी। इन्ना चिमटी ही धाय धाय चलरो। एका चिमटी चलरई। अन्ने इन्ना चितरंजन दा बासी ख़ोख़ा ख़ोख़ा चलरो। ख़ोख़ा ख़ोख़ा चलरो। इन्ना धरम तिंगो आलय अक्कुन ने हूँ मल्ला। अक्कुन मुड़मा धरती ती इन्ना चितरंजन धरम बाबस इन्ना रूप पैदा मंजका रअदस। धर्मे रूप। इन्ना आलर बआ लगियर, इन्ना पैसा एनर्जी ती कुद्ददस, मला। इन्ना एमा धरम खतरा लग्गी रई, एमा धरम आने दूसरा आलय इन्ना बच्चा लगनय, इन्ना एमा ड्रेस नत्ता ता काला लगनय, अरे ने बअनय, काने के नन्ना कोट लो, और बअनय, हम आदिवासी है, कागज को बना दो, बआ लगनय, इदिन ध्यान ती ननके। इन्ना आंगे एमन भाई बहिन रो, एमन ओन जुट मनना रई और एमा धर्मन जगवाना रई। इन्ना एमा धरम खतरा लग्गी रई, आ धरमन इन्ना चितरंजन बाबस इन्ना धर्मे रूप नू सिरा सीता नाली ते जनम होतस इन्ना धरती नू इन्ना रअदस। आसी पाप अम्मा गे एकना रई। अरे मन, एसन मल्ला, एम अक्कुन, एंगा इन्ना 6 बजे बरचकी रहचा फोन। और ओन्टे बाबूस बअदस, के दीदी, निंग्है और चितरंजन बाबस एंगा गे रूपा दीदी। एंगा गे, हनेन बाचकन, बरा बाबू, आशीष और दुआ एंगा गे, सपना रूप नू चिचकी रअदर दीदी, एन अक्कुन कोहा परदादन, बेसे लग्गिया, और ओन्दुल एन कालोन। आंगे एमन अक्कुन चिन्हना रई, अरे एमन अक्कुन समाज एन्देर मनी, धरम एन्देर मनी, धरम बाबस एन्देर मनदस, अदिन एमन चिन्हना लग्गो। अक्कुन ओन्टे डलिया एरे नोर बअनय, मोर तो सोबके जानो। अक्कुन धरम ही बारे एन्देर हूँ अक्का हमें बलका रअदस, एन्देर हूँ बलका रअदस। जबले एमा धरम बाबस आज्ञा मा चिओस, धरम एमा आयो आज्ञा मा चिओ, एमन आगे अक्कुन कदम बढ़ना मल्ला। अक्कुन एमन उरना, उरना एमा डहरे एकना लग्गो। चितरंजन धरम बाबासी चम्मी, चम्मी एको, होले एमा गे ताकत और पावर बरओ। अन्ने एमा गे